नारायण देवता हमरा के बाजिन के कलंक से मुक्त कर। हाना तो बस यह विनती बगी हमरा के अपना लगे बुला ली। हर वक्त तो सब कुछ देखे नहीं तो क्या हमार दुख रोआ के नहीं के दिखाई दे। हम इतना रोज रोए नहीं तड़पे नहीं घर से लेके बाहर तो कि सब लोग के बाजिन के ताना सुन सुन के मुंह गल बनी। हे प्रभु दया करिए, हे प्रभु कृपा करिए प्रभु। खाजरी गैया हमारे दुख दूर हो, गैया हमरा बाजिन के कलंक से भगवान दूर हटाइए। हमरो ई बाजिन के कलंक से मुक्त कर दी प्रभु, मुक्त कर दी। का हो का जुकिया दुआरिया पर आके रोत रहेलू तू दिनू रातू? माने के बाजिन बारू तब का हमनी के चलते बाजिन बारू तू ही न कोनो कर्म कइले हो कबू कोनो पाप कइले हो कबू कि भगवान जी तार नहीं की सुरत ना पूजा पाठ ई करतरू। हां हे कन्या इसे जरा तू हमर लइकवा के ऐसे काहे बोला दरू? हे तो बात सही कहत दरू कि कोनो पूर्व जन्म के कुकर्म कइले बनी तबे आज हम एगो बच्चा खातिर तड़पतनी। हमरा ऊपर बाजिन की कलंक लाग गइल बा। लेकिन तू तो हमरा के घर केतना रोएलू तारो तो देखल ना चल जाला। ऐसे काहे कहतरू? हम अपन घर परिवार की थोड़े ना बुरा करब। ए तरह काहे कहतरू? तहार लइका के त हम लइका जैसे समझे नहीं। भगवान हमरा साथे त नाइंसाफी कइले ही बड़ कि हमरा के एगो बच्चा से वंचित रखले बड़न। बाप रे बाप, ई न बजनी है एकदम दुआरिये पर आके चिल्ला ली। इनका को कुछ काम धंधा बा ना, दूसरों का काम धंधा करे ना दी हम। काहे कनी काहे ऐसे हां काहे ऐसे बोलत हूं? हम तो पूजा तू करत चिल्ला तो इतना रोवत रू तो हम बच्चो जागी तनको तरह बुझाला ना, देखल ना जाइला हमरा बेटा के का। ऐसन मत कहो, ऐसन मत कहो, ऐसन मत कहो। सोचा का पाप कइले रहलू कि भगवान तारा के ना दहलन तार कोख सुने रह गई। ठीक तार कोखी में लागेला ना कि कोबो वंश फूली। ऐसे काहे कहतरू? ऐसे काहे कहतरू? दिन रात भगवान के पूजा पाठ करत भगवान नइखन सुने वाला। आख दुआरिये देला रोता है अपना दुआर पे रोत कुछ कर। ही तो ठीक है कहतरू। भगवान चाहते हमार गोद भर गई रही लेकिन सही में भगवान दुआ खबरन। लेकिन कभी तो आँख खोलियन, कभी तो हम माई कहलन। हे भगवान जतरे हमार खराब हो गई कारे बजनिया तोरा और टाइम ना मिलेला का पानी भरे के? ये टाइम मिलल हा बताओ। हम पढ़े जातनी अब हमार एकदम यात्रा खराब होल कैसे हम जाई? हे भगवान सवेरे सवेरे कर कहां मुंह देख लेनी। हे दुर्गा माता जी, हे भगवान राम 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 राम। एकर मुंह देखल एकदम महापाप ह। ओई दिन गई रहनी त ऐसे ही हमारे एक्सीडेंट हो गइल, गोड़ टूट गइल। बाजिन कहीं के चल ये मुंह उठा के फटाक से नहीं ने कोनो टाइमे नहीं खे। 10 बजे तक इनकर पानी भराए चलता। और बेटा बेटी रही और ना देखा थे तो फैशन बना के चलेली पानी भरे। बाजिन कहीं के तोरा टाइम ना मिलेला। काहे बुची जी काहे ऐसे कहो? काहे ना बोली फैशन बाजिन रहली सही तोरा खने अपन सकल देखले बड़े मार फैशन बना के रहो। भगवान बाज बनैले बड़न देख मतलब साग देले बड़न। काहे ने कौन कुकरम कौन पाप कइलर लेनु कि तोर बेटा बेटी नहीं होत ना कबो होई। रोबाबू के जाइबू गई हट बाजिन कहीं के। अरे बबुआ कहाँ रोता? अरे मैं बाबू के मरल बाबू के मरल राजा के मरल। अरे बाबू के का बोले के मरल? अरे निन्नी
आजा बाबू के सुता जा बाबू खाए दूध भात अरे चंदा मामा आजा मला सो बाबू राजे की रे बाजिन कही की हमरा बेटा कैसे छुला रहते आय तोरा तो कुछ भगवान देता नहीं कि हमरो बेटा का हमें से छीन लेबे बाजिन कही की बाबू बहुत रोत रहे रोवत रह हमार बेटा रो चाहे कुछ करो तो कैसे हमरा बेटा के ले ले ना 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 कैसे ले ले रे हमरा बेटा के हां तो हिम्मत कैसे भइल हमरा बेटा के छुए के वही से हमरा जुदाई अच्छा, के बर्दाश्त ना भइल कैसे बाबा रे बाबा हमरा बेटा के चल जो निकल यहाँ से बाजिन कहीं की कौन अथी के नहीं के आजाद दिन यहाँ के बोल दे दिन रात हमरा बेटा के पीछे पड़ल रहती है एकरा कोनो काम धंधा नहीं के इतना ही बेटा के शौक में तो काहे नहीं कॉल ले हां काहे के कोक का अथी क के रखले बड़ू बाप रे हमरा बेटा के बाप रे दिन रात हमरा बेटा के पीछे पड़ल रहे जर्नी कहीं की हाल लइके के हाँ। अपन लइके से बड़ अच्छा, अच्छा। अपन लइके जैसे माने नहीं ऐसे काहे बोलत तू अपन लड़का नहीं मान लो लड़का जरूरत है बेटा का अपन बेटा मानला के बाझिन कहीं की बजनी के ना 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 का नजरिया दलस बजनिया के हमरा बेटा के रोए लागल हमरा बेटा ना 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 ना, ना। काय भगवान जी काय खातिर हमरा के जिंदा रखले बानी कम से कम बाजिन से कलंक हमरा के मत कर देती ना तो हमरा के ऊपर बुला लेती घर से लेके बाहर तक ना घर में चैन बा ना समाज में चैन बा अब हमने से जी हमें के जाते भगवान अब हम क्या करी कहीं हमरा के कहीं चैन नहीं के मिला नैहर में जानी तो नैहर के भी लोग कहला ससुराल में रहे तो ससुराल के भी लोग घर समाज सब जगह से खाली बाजी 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 की तरह